पाँव परत हँव ठाकुर। अरे हरिया। हाँ ठाकुर। जिस समय तुम्हारे भाई ने गलती की, उस समय तू कहाँ था रे? कहाँ था रे बेटा? होगे गलती ठाकुर, ओकर तरफ से मैं माफी मांगत हँव ठाकुर। माफ कर दो। हाँ ठाकुर। तुम हमारी एक बात मान लो। का बात हरे ठाकुर? हम तुम्हें इतने पैसा, इतने रुपए देंगे। नहीं ठाकुर। कि आज तक तुम्हारे बाप भी नहीं देखा होगा। तुम इतने पैसे लो और इतनी दूर दफा हो कि तुम्हारी परछाई भी हमारे हवेली तक नहीं पड़नी चाहिए। नहीं ठाकुर, ये हमर छोटे से परिवार ला पैसा के तराजू मत तौल ठाकुर। क्या बोलस रे हरिया? हाँ मुनीम। थपड़ा थपड़ा मारहूँ त हो जाबे करिया। तेरे को ठाकुर साहब के बात समझ नहीं आ रहा है क्या? नहीं मुनीम। अरे समझ जा बुढ़ऊ, समझ जा, क्योंकि टूट जाता है गरीबी में रिश्ता जो खास होता है। हजारों यार मिल जाते हैं बुढ़ऊ, जब पैसा पास होता है। नहीं मुनीम। तो कितना पैसा चाहिए? 1 लाख, 2 लाख, 4 लाख, ये पैसा धर अउ जा क्वांटम अंडा रोल खोल दे। मोला पैसा नहीं चाहिए मुनीम। मुनीम, हाँ। इसको कैश पेमेंट नहीं करेंगे। इसको नकदी नहीं देना है। इसको मैं फोन पे दे दूं क्या? एला ते फोन में मत दे, ये डोकरा बटन वाले मोबाइल चलाथे, बटन। ठाकुर, मैं बिकाऊ नहीं हँव ठाकुर, माफ कर दो ठाकुर। क्या तू बिकाऊ नहीं है? नहीं ठाकुर, मैं बिकाऊ नहीं हँव ठाकुर। क्या तू बिकाऊ नहीं है? नहीं ठाकुर। फिर तो तू माफी के लायक नहीं है। ठाकुर, गलती मैं करेंव ठाकुर, ओकर सजा मोला दे कमीना। मोर भैया ल काबर उठा के लाथस कमीना? अरे चौकीदार मुनीम जी, हमने तुम्हें पहले ही कहा था। जी मालवा। जो भी हमारे बीच में आता है, जी, उसे सीधा सुनाओ। ये डोकरी हा, ये डोकरी काकर घर के बखरी में चेंच भाजी टोरे ल गे रिहिस। आज मोर लइका गलती कर परिस ठाकुर साहब, अतिक बड़ सजा मोर बेटा ला मत दियो ठाकुर साहब। एकर सिवा दुनिया में कोनो नहीं हे ठाकुर साहब। ये लइका ला बहुत समझाएंव, लेकिन मोर बात ला रति भर नहीं मानिस ठाकुर साहब। बुढ़िया। हाँ। गलती तो की है, गलती का परिणाम तो भुगतना ही पड़ेगा। बड़े बड़े से गलती हो जाथे ठाकुर साहब, अतिक बड़ कटवा चोला के मत बनो ठाकुर साहब। एक बार मोर लइका के जिंदगी ला बचा ले ठाकुर साहब, दोबारा नहीं गलती करे मैं तोर पाँव। बुढ़िया, जिसके घर कांच के बने होते हैं ना, हाँ। वो दूसरों के घर पत्थर नहीं मारा करते। और तू कहती माफी? नहीं, ठाकुर साहब। अरे तू तो माफी दे। बुजदिल कमीना कायर। मार झपा। एक नारी ऊपर हाथ उठाथस कमीना, तोला चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए ठाकुर। अरे चौकीदार मुनीम जी, लगता है इस हरामजादे का मौत नजदीक आ गया है। इसे मरना ही पड़ेगा। जी माई बाप। चौकीदार, हमारा रिवॉल्वर लाओ। ज्यादा अत्याचार झन कर ठाकुर, एकर तोर सौगात हे। अच्छा। हमर मया ला ते काला करबे, एकर तोर औकात हे। औकात की बात करता है, इसे अपना औकात दिखाना ही पड़ेगा। जी माई बाप। चौकीदार मुनीम जी, इसका खेल खत्म। ठाकुर साहब, ये नरवा के नारी नहीं चलत हे जी। डोकरा आँखी कान को परेड़ दिया, डोकरा के राम नाम सत्य। गाँव वालों, गाँव वालों, कान खोल कर सुन लो। सुन लो। जिस किसी ने भी इस लाश को कंधा देने की कोशिश की, हाँ। समझ जाओ उनका भी यही हाल होगा जो इन तीनों का हुआ है। प्यार कोई खेल नहीं बच्चों का। बच्चों का। आज तेल निकल जाता है अच्छों अच्छों का। चलो रे। प्रेम जहर हे, प्रीतम जहर हे, बड़ पछताथे करने वाला। छूट जथे सब, रूठ जथे रब। घुट घुट रोथे रे दिल वाला, घुट घुट रोथे रे दिल वाला। बाबू, आज मोर आँखी कइसे मुंदा गे बेटा? मैं राती भर कहीं ला नहीं जाने हों गा। आज तोर माँ तोला कतिक चिल्ला चिल्ला के पुकारत हे। आज माँ के आरो ला काबर नहीं सुने लइका? बाबू, ए बाबू, ते मोला काबर डरवाथस वो? तोला कइसे लगथे मोर बेटा? तोर माँ तोला चिल्ला देवा। उठ रे बाबू, उठ रे बाबू, ए उठ रे बाबू। तोला कइसे लगथे बेटा? काबर बने ढंग के नहीं गोठियास या? मोर आँखी बिजली चमके कस लगिस महतारी, मोला कुछु समझ नहीं आइस भौजी। ते बने हस न बेटा? बाबू, घर कइसे सुन्ना सुन्ना लगथे बेटा? तोर भैया कइसे घर में नहीं दिखे हो? जा ना परछी में जाके देखबे बेटा, जा ना कोर पर जाके देखबे। ते काबर मोरे चाकुन करे, जा ना वा। भैया भौजी। बाबू, तोर भैया कइसे आगे पारे हो? जा ना तोर भैया ला उठाबे बेटा, जा ना तोर भैया ला जगा। ए, क्या? अरे, क्या के मैं तो गोठिया लेगा? भैया, काबर नहीं गोठिया, भैया, मैं तो गोठिया लेगा। भैया, भैया, भैया। ए, क्या? आ तोर भाई तोला कति चिल्ला चिल्ला के पुकारत हे, काबर कहीं नहीं कहस या? एक बार तो कहि दे मोर भाई के कि मैं तोला उठा दूं। ए उठ ना सियान, ये सियान। आज का बिगाड़ेन दाई हो? आज अतिक सुंदर अकन मोर घर अउ परिवार चलत रहिस हे। अरे कते डाहर ले अइसे पागल हो, आज हमर घर के सुख अउ शांति ला, अरे पल भर में बोहा के ले गे हत्यारा। सब मोर गलती के सजा हे महतारी, न मैं कोनो लड़की के चक्कर में पड़तेंव, न आज मोर भैया के अइसन हाल होतिस भौजी। बाबू, तोर किस्मत ला काबर दोष देथस बेटा? आज हमर जीवन में लिखाय ते होगे रे बाबू। आज हमर घर धुआं पर गे बेटा। आज ए महतारी ला ते कइसन कइसन कपड़ा लत्ता में गिन गिन देखत बेटा। आज तोर बाप, अरे विधवा के रूप में कइसे देबे बेटा? आज तक ये महतारी तोला कुछ जिंदगी में नहीं मांगे गा। आज घर में तोर भैया के लाश पड़ी। आज मैं तोर से झोली फैला के भीख मांगत हूँ बेटा। जब तक तोर भैया के बदला नहीं लेबे, जब तक ये माँ के आगू में, अरे जिंदगी में तोर सूरत ला मोला जाने गावे हो। मोर भैया तो मोला छोड़ के चल दिस महतारी। मोर दुनिया में तोर से कोनो महतारी। मोला झन निकाल महतारी, मोला झन निकाल। मोर सुख के रेंगइया, आज मोर जिंदगी भर के चलइया, आज मोला छोड़ के दुनिया ले चले गे। त मैं काकर सहारा जीहूँ भाई, का मैं कइसे करके जिंदगी पाहूँ बेटा? मैं तोर रक्षा करहूँ महतारी, मैं तोर सेवा करहूँ भौजी। हाँ भौजी, जब तक मोर भैया के प्राण के बदला पापी से नहीं ले लूँ ना, तब तक मैं घर वापस नहीं आऊँ महतारी, मैं तोर कसम खा। कसम हे वो महतारी के, जिन मोला जनम दे। कसम हे वो महतारी के, जिन मोला पाले पोसे। आज माँ के कहना ला मान के तोर भैया के बदला ला पूरा करूंगा तो बेटा। झन रो ना बेटा, आज हमर जिंदगी में रोए के सिवाय कुछु नहीं बचिस बेटा। कतिक जान ले तोर भाई ल इतने घर में रखे रबे, जा ना वो बाबू, दू चार झन तोर संगवारी हे, तेला बला ले बेटा, अउ तोर भैया ला एक मुठा माटी दे के आ जा मोर लइका। जा वो। सुना तो गाँव वाले भैया हो, आज मोर घर में मोर भैया के लाश पड़े भैया हो। दू चार झन आ भैया, मुक्ति धाम लेगे के मदद कर देव गा। ते कोन हमन ला कथस भैया, हमन तुंहर कोनो मदद नइ कर सकन गा, काबर कि ठाकुर साहब आए रिसे अउ चेता के गे हे। अगर जेन कोई भी ओकर मदद करहू, त जेन हाल आज ओकर होही, उही हाल हमरो होही के भैया। हमरो मन के परिवार हे भैया, हमन ला अगर चिंता हे गा, त हमन तुंहर कोनो मदद नइ कर सकन भैया, नइ कर सकन गा, नइ कर सकन, नइ कर सकन। अतिक झन डर्राव भैया, अतिक झन डर्राव गा। आज मोर घर मोर भैया के लाश पड़े भैया हो। काली तुंहर घर में काकर लाश पड़े रही त तुमन कइसे कर? तैं कहीं कहीं डर भैया, फेर हम तुंहर मदद नइ कर सकन गा, नइ कर सकन, नइ कर सकन। ए बाबू, आज तोर संगवारी मन ला सब एक झन ला बला बला के आज मदद मांगथस बेटा। कोई तीर में आए बर तो नहीं होते वो। आज उही संगवारी मन सुख के समय तोर आगू पाछू घूमे बेटा। आज दुख के आगी हाथ हमर घर, त सबके सब तोर से आँखी मिला के दूरिहा चल दिस। बाबू, आज तोर भाई तोला पढ़ाइस, ये लायक बनाइस, तोर आज कर्ज उतारे के समय आगे बेटा। अरे तोर पाँव में अतिक ताकत हे मोर लइका। अरे गाँव वाले सबके सब ला देखन दे। अरे गोदी में उठा के तोर भैया ले एक मुठा माटी दे के आ जा। चल उठा ले। उठा, उठा। कोई न जलवय राम। ए सियान, नहीं बाबू। मैं अभागे साजन। अरे बाबू, ये तोर माँ मर जाई बेटा। दुनिया में ला रहे हो। ए सियान, ए बाबू, ए बाबू। अरे चौकीदार बने। आज हम बहुत खुश हैं रे। हम लोग भी बहुत खुश हैं जी। हमारे दुश्मन को खत्म करके आज हम बहुत खुश हैं। जी ठाकुर साहब। इसी खुशी में हाँ। जश्न की तैयारी करो। जी, जी, जी। तू यहीं रह। हाँ। मैं गुंडरदेही जा रहा हूँ। कहाँ जा रहा है लकर धकर? भट्टी जा रहा हूँ, गुंडरदेही। भट्टी? हाँ, हाँ। ओ चौकीदार, वैसा तुम्हारा नाम क्या है रे? मेरा नाम केटी है, केटी। अरे दादा रे, नाम है केटी? हाँ। और माल कितना लाएगा? दो पेटी। जल्दी जा। ठाकुर साहब, चौकीदार को दारू भट्टी भेज दिया जी। ओ, दारू भट्टी भेज दिए? जी माई बाप। और हमारे लिए मंगाए हो कि नहीं रे? आपके लिए नहीं मंगाएंगे तो जश्न में मजा कैसे आएगा ठाकुर साहब? कौन सा ब्रांड मंगाए हो रे मुनीम? हमारे लिए ऊंचा ऊंचा आईबी का मंगाया हूँ और आपके लिए 16 वाले ठर्रा मंगाया हूँ। हमारे लिए आईबी का लाना। आप ही के लिए ऊंचा वाले रहेगा ठाकुर साहब, हम लोग 16 को जमा लेंगे। ठाकुर साहब, और वो चौकीदार जाने के समय में जल्दी जाता है और आने के समय में हमेशा लेट क्यों लगाता है माई बाप? अरे, उसे जरा टेलीग्राम करो। उसको मैं अभी टेलीफोन करके देखता हूँ ठाकुर। का नंबर रिहिस रे, भुलाया सन लगत हे। हाँ, हाँ। 97 70 68, अउ का रहिस हे? हाँ, 27 65। हाँ, जात हे, जात हे, जात हे। उठा, उठा, उठा। Please pick up the phone. उठा। अरे उठा ना। Hello, hello, hello. बोलो, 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 बोलो। मैं जिसके पास फोन लगाया हुआ हूँ, उसी के पास लगा हुआ है ना? अरे, मैं वही चड्डा वाला हूँ। मैं भी तो पापड़ी नड्डा वाला हूँ। भगवान को क्या दोष दूं? हाँ। किस्मत आजमा रहा हूँ। आजमा, आजमा, आजमा। अरे, भगवान को क्या दोष दूं? हाँ। किस्मत आजमा रहा हूँ। हाँ। मेरे पास टच मोबाइल नहीं है, इसीलिए तो टेलीफोन से लगा रहा हूँ। मैं कौन सा मार टच मोबाइल ला चलात हूँ? तू सामने आ रे। वो चौकीदार तू? अरे लंगड़े तू। हम दोनों एक ही कंपनी के हैं क्या रे? ला, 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 ला। वाह रे गोवा। पिएंगे तो घर हो जाएगा धोवा। बर्दाश्त नहीं होता रे। खोल ढक्कन। ए, चाबे वाला, चाबे बा। ए, सुबह कुल, सुबह कुल, सुबह कुल। चाबे वाला। सुबह मिलही ना। ओ, झिल्ली मन परे तेला चाबो। पीना लूट और चाबो। ए, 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 एके झन मत पी। चिखना, चिखना। ला, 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 ला। ये। अरे, ठाकुर साहब का है। ये ठाकुर साहब का है? इसको कभी, माँ कसम, एको घाव नहीं पिए हैं। चौकीदार, दोनों दारू को पिया तो मेरा टावर एक कन बता रहा है रे। मेरा दो गाड़ी आया है। हाँ, चलो फिर। मुड़े। हाँ। माल पिएंगे। देवरा हरामखोर, तुम्हें थोड़ा सा खुशी क्या नहीं मिली? इतना ज्यादा पी गया है। थोड़ा सा ज्यादा हुआ है जी। हमारे लिए लाए हो कि नहीं रे? ये सामने खड़ा है। ओ। पियो। चौकीदार। हाँ जी। शराब तो मिल गया रे। शराब के साथ साथ कोई सवाब हो जाए ना, तो मजा ही कुछ और है। ठाकुर साहब, उसका भी इंतजाम है। नाच गाना, ठुमका लगाना और नचनिया बुलाना। क्या बात है? हाँ जी। लगाओ फिर आवाज। जी ठाकुर साहब। अरे मेरी छम्मा छल्लो, जरा धीरे धीरे चलो। आदाब, आदाब। आओ चंपा, हमारी जांघ पर बैठो। अरे ओ चमेली, तुम भी आओ, मेरे जांघ में बैठो। अरे दासड़ा रे भैंसी, ढील लगा के बैठे के हम रचाक ले बैठ गए वो। मोर गोड़ ला टोट डरबे का रे? या। मैं तेरे को नवा नवा देख रही हूँ मैडम, वैसे कौन गांव से आई हो? नागपुर से। माँ कसम, आइसक्रीम खाबे? खवाबे। तू नागपुर से आई है? मैं भी तो भंडारपुर से आया हूँ। ओ मैडम। तैं कोन वाले थस वो, मैं ह नइ तो जानों। तैं कोन वाले थस वो, मैं ह नइ तो जानों। खजवारे, खजवारे, खतर, खतर, खजवारे। ओ मैडम, जब मैं आधा से एक पौवा पीता हूँ तो नशे में चूर रहता हूँ। जब मैं आधा से एक पौवा पीता हूँ तो नशे में चूर रहता हूँ। जहाँ कोई गांव में झगड़ा लड़ाई हुआ तो मैं अपने पैर के कारण 2 किलोमीटर दूर। अरे ओ चंपा, ये शराब अगर अपने हाथों से मैं पिला दोगी ना, हाँ। तो बात ही कुछ और है। अरे वो हसीना। क्या हुआ जी? अतिक पानी गिरत तिहाँ ले कतिक आत मोर में पसीना। ये ठाकुर साहब का कहाथे? आज चंपा मोर जांग में बैठ जा। ये साले टेंगरा मुनी मन। आज चमेली, तहूँ मोर जांग में बैठ जा कहा। तब मैं काकर का बिगाड़े हों? आ ना, ते मोर कनिहा म बैठ जा। अरे दादा रे, टूरी मन चौकीदार ला फेंकिस नी, सोयाबीन के बरी असन ढुलत। मैं सकन नी सकों वो। काबर लगथस रे? ते मोर कनिहा म बैठ, मैं भुइयां म लस ले बैठ जाहूँ। तू इधर आ ना। अरे वो मेरी शीला। क्या है मेरे राजा? अरे दादा रे, बना दे ना दो अंडे का चीला। अरे वो मेरी रमशीला। क्या हुआ जी? एकदम गच्च दिखथस वो। क्यों? हम दोनों रहते हैं ना राजनांदगांव जिला। अब चारों मिलके बनाएंगे रामलीला। तैयार? रेडी। हम भी तैयार। चल फिर। ये। तेरे बिना नहीं जीना रे, छोड़ के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, छोड़ के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, छोड़ के मर जाना। हे मुनि। हाँ। गाना के ठिकाना पुर गे। कैसे? हमन गाना गाथन त टूरी मन नंगत रोथे। काबर? हाँ? इसीलिए मजा नहीं आया गाना। कैसे? तेरे को आता क्या? मेरे को एक से एक आता है रे चौकीदार। अरे तू सुना। हाँ। दिन गार्डन गार्डन। ऐसे ठाकुर साहब। फरमाओ ने। ये चौकीदार बेवकूफ को जश्न में मजा नहीं आ रहा है। क्या कह रहे हैं? तो मैं अपन डहन ले एक नंबर दोहा लगाहूँ ठाकुर साहब। अरे लगाओ मुनीम। अरे, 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 लौड़ी के चकचौड़ी भैया। अउ लौड़ी में बांधा फुंदरवा। नवा किरण के नाचा निकले हे। दाई ददा के दुलरवा। बोले, हाँ। तोर दोहा एक नंबर रिहिस यार। बाकी टूरी मन के नचई मोला समझ नहीं आइस। कैसे? अउ कर हज नाचे। कैसे? त मोरो डहन टिंगरी टिंगरी टिंगरी। ए, त तो मैं दोहा सुना के रहा हूँ। कैसे? कुछ गीत वीत नहीं आए? मोला त एक से एक आता है रे। ए, हाँ। एक बार सुनाओ, यहाँ से निकल, बाकी मैं देखूंगा। अइसे? तो लहू गाना समझ नइ आइस। अउ सुनबे? हाँ। अउ सुन फेर। लाली लाली परेशान, लाली लाली परेशान, लाली लाली सरे राजा। ये दारी मजा आय टूरी मन के। क्यों? तो सुहई बार मजा नइ आइस। हाँ। अलकरहा ये दारी जबरदस्त। हाँ। तनिया तनिया के नाचे। तू इधर आओ। अब इसका नहीं चलेगा, अब हम दोनों का चलेगा, वो भी वीरेंद्र सहारे के स्वर में। मर जाऊं रानी, तोर प्यार मा मर जाऊं। इंतजार मा मर जाहूं रानी, तोर प्यार मा मर जाहूं, इंतजार मा मर जाहूं रानी, तोर प्यार मा मर जाहूं, इंतजार मा। जियरा मोर तड़पत हावय, आँखी मोर फड़कत हावय, जियरा मोर तड़पत हावय, आँखी मोर फड़कत हावय, देखे बर तोला गोरिया। मर जाहूं। हाँ। आए, इसको ऐसा नहीं बोलते। ऐसा बोलता है? मर जाऊं। ऐसे बोलते। ऐसा बोलता है? मर जाहूं रानी। भूत, भूत, भूत। अरे चौकीदार बने, ये कोई भूत प्रेत नहीं है रे, ये सावित्री है, सावित्री। ये सावित्री हे, त कइसे आगे घर के भीतरी? चल अंदर आ जा तितरी। सबो नसल उतार। आओ सावित्री, आओ। चला। हम तो सोच रहे थे कि तू भी अपने परिवार के साथ मर गई होगी, लेकिन नहीं, तू तो जिंदा है और अपने ही पैर से चलकर यहाँ तक चली आई। जतरा हंसना हंस ले। हाँ। आज एक सावित्री ला देख के आज तैं ओकर मजाक उड़ाथस। उड़ाना छे। बहुत बड़े अपन आप ला राजा समझथस तैं, हाँ। राजा है छे। अरे तोर जइसे राजा ला तो ना कई चुल्लू भर पानी में जाके डूब मर जाना चाहिए। सावित्री, ठाकुर का हवेली शेर के गुफे की तरह है। आने वाले का तो पैर का निशान मिल जाएगा, लेकिन जाने वाले का नहीं। अरे का बिगाड़िस आज मोर छोटे से लइका, आज वो लइका ला तैं अनाथ बना देस। जीते जी मोला विधवा बना के कुकुर कस के गली में भुगते बर छोड़ देते। आज मोर लइका अइसे मस्तक में कफन बांध के निकले हे, जेन दिन रेंगत रेंगत तोर दुरोटी में ओकर गोड़ कोई पर गे, ये बनास महल ना, अरे पल भर नहीं लगे, माटी के ढेर हो जाही यार। क्या तुम्हारा देवर जिंदा है? हाँ। ठीक है, उसे आने दो। उसी की सर से उसी का कफन न लपेट दिया ना, तो मेरा भी नाम ठाकुर बलदेव सिंह नहीं। लेकिन तुम्हारा देवर नादान है, वो बच्चा है। जाओ उसे काजू किशमिश और बादाम खिलाओ, ताकि हमसे लड़ने के काबिल हो, ताकि हम भी तो देखें कि एक विधवा नारी के जुबां पे कितनी ताकत है। अबला नारी झन समझो रे, ये नारी दुनिया ला तार दे हे। तोर जइसे दानव ला दुर्गा बन के मारते हे। मोर लइका का छोटे से बच्चा हे, आज वो लइका ला दूध पिलाहूं, सोंठ खिलाहूं। अरे मोर लइका ला अइसे संस्कार देहूं, अइसे शिक्षा सिखाहूं, तोर जइसे राजा के ना दुनिया ले सर्वनाश कर सके। हाँ। अबे सावित्री, तोर घर में फोकट नइ आए हे। हाँ, तोर दूनों आँखी मुंदा हे ना, आज वो आँखी ला सावित्री उघारे बर आए गा। हाँ। तो हमें चुनौती देने आई हो? हाँ। ठीक है, तुम्हारी चुनौती मैं मंजूर है। याद रखबे, याद नइ रख सकबे, गठरी में गठिया के रखबे। ये दिन, ये समय ला मत भुलाहू ठाकुर साहब। ये सावित्री, आज तोर दुवारी ले तोला श्राप दे के जात हे रे पापी। अरे जिंदगी में सुख के मुख ला नइ देखस। अरे कुकुर वात के होबे तब कैसे? बाहर निकालो। निकाल, निकाल बाहर, निकाल, चल, निकाल, निकाल। ए चौकीदार, ते कहाँ झपात हस? अरे चौकीदार मुनीम। जी। ये बुढ़िया हमें चुनौती देकर गई है। जी, जी। अब आगे खेल में मजा। मजा। ये तो अभी ट्रेलर था। ट्रेलर नहीं से। पिक्चर अभी बाकी है। चौकीदार। हाँ, हाँ। लेकिन हमारी बहना कहीं दिखाई नहीं दे रही है। ठाकुर साहब, वो दिखाई नहीं दे रही है, फिर भी उसे ढूंढ के लाना है। जाओ, उसे फौरन ढूंढ कर लाओ। यार बोले। चौकीदार! ओए! आज तो किरण बम लगत बम। भाग गए। वो फूटने वाला बम नहीं है रे बेवकूफ। तो? वो तो देखने वाला बम है रे। तो उसी को बोलना चाहिए। आज किरण कितना स्मार्ट दिख रही बोल के। ब्यूटीफुल लग रही है। अरे वो मेरा भोला। लाश मोर बा झोला। कहत हों मैं तोला। माँ कसम चौकीदार बता देते वोला। ये टूरी बन के गुलाबी, ये टूरी बन के भोला। इडियट, बदतमीज। अरे बात क्या उसको बता, समझ गए? मैं बहुत टेंशन में हूँ। ए टेंशन में, टेंशन में। एकर भैया हमन ला विराट कोहली अउ धोनी असन ये डहन चल, चल, रचा रच मारत हे त हमन ला टेंशन नहीं हे। अब ये जींस पहन के आ गे त टेंशन हो गे, टेंशन। अब मैं का कहत हों? हाँ। लकर धकर आवत हे। हाँ। ते मोर पेंशन ला दे दिही। जा झोंक ले बे। त टेंशन मत ले। तोर भैया कर लेबे टेंशन। चल। वाह बहना वाह, हम तो सोच रहे थे कि इसी कपड़े और इसी लिबास में तुम रहो, जो तुम आज हो। तीन चार ठा जींस ला पहिना दे, त जल्दी चिन्हबो। किरण। हाँ भैया। आज तुम्हारी चेहरा उदास नजर आ रही है बहना। भैया, मुझे घर में रहने का मन नहीं कर रहा है भैया। डोली खार डहन जाओ, उ डहन करगल निकाल के आओ। बोलो किरण, तुम कहाँ जाना चाहती हो? भैया, मैं जंगल शिकार करने के लिए जाना चाहती हूँ भैया। ओह, तो तू जंगल शिकार करने जाओगी? ठीक है किरण, तुम शिकार करने जाओगी, लेकिन अकेली नहीं, तुम्हारे साथ ये चौकीदार और मुनीम बॉडीगार्ड बनकर जाएगा। ए चौकीदार! ओए! मैं लरसरहा सुने हों रे। काला? ठाकुर साहब मोला is guard बन के जाही कहात। ते बन जा is guard, मैं बनहूँ खुजली। ठाकुर साहब लगाही। वैसा नहीं कह रहे हम। हमारी बहन जंगल शिकार करने जा रही है, तुम उनके साथ बॉडीगार्ड बनकर जाओ। बॉडीगार्ड मतलब अंगरक्षक रे बेवकूफ। तोला समझात रहे। चल। चलो, चलो ठाकुर साहब, ठीक है जी। रिवॉल्वर दे दो ना। अरे चौकीदार, जी। हमारी बहन के लिए रिवॉल्वर ला दो। ये ली, ली, ली। ए, चल के लिया मत करते थे। ली। चलो। चलो, अब चलो। अरे चौकीदार बने, जाने को तो जा रहे हो रे, लेकिन एक बात ध्यान में रखना। कौन सी बात? हमारी बहन हमारा दिल का टुकड़ा है, आंखों का तारा है। जी। ठाकुर साहब, जब ये दिल का टुकड़ा है, आंखों का तारा है, तो हम दोनों चाबी हैं। तुम क्या बोल रहा हो? हमारी बहन को कुछ भी नहीं होना चाहिए, नहीं तो हम तुम्हारे खाल उधेड़ देंगे। आपके बहन को कुछ नहीं होगा, माई बाप, आप बेफिक्र हो जाओ जी। चले। किरण! क्या हुआ? हम लोग कहाँ जा रहे हैं बेबी? जंगल शिकार करने के लिए जा रही ना? जंगल शिकार करने के लिए जा रहे हैं। हाँ? जंगल में हावे बघवा, तोला खा जाही चितवा। ए जंगल में बड़े बड़े बघवा अउ चितवा रथे किरण। ए दे डहन मत जाबे वो। अउ सेल्ला सेल्ला म किंजरबे किरण। ए दे झुंझकुरहा डहन मत जाबे वो। ए झुंझकुरहा म जाबे ना, बड़े बड़े के वहां से खजवा जाबे। अउ थक जाबे त इही करा आबे। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। तुमन तो जानत हो संगवारी हो। काकर घर के बइला हे तोर पाछू डाहर लहू मेलिस ते रे? ए हमर गांव खरीस घर के बइला हे। मोर पाछा छोड़बे नइ करत यार। काकर घर के बइला हे? हरी। अबे बेटा कांदा ल धरिस। ए दारी हुमेलिस बताबे रे। हाँ। दोनों कोई काटबो रोगहा ला। ऐसे तैयारी में बे। क्यों रे इडियट बदतमीज, तुम्हारा आँख नहीं दिखाई देता क्या? मैं काकरो याद में खो के जात रहेंव मैडम, तोला तो देखना रहिस ना। अरे तुम किसी भी याद में खो के जाओ, मुझे क्या करना है? ए चौकीदार। ओए। एला ते हरीश घर के बइला ए कहाथस रे। हाँ, हाँ। मोला त इहिचे के नारायण घर के बछवा असन दिखत हे। हैं? अउ मुड़का ले एक बार। संभाल बे। अरे थोड़ा सा तो लगे तेला, चिल्लात काबर हस मैडम? अरे चिल्लाने क्या कहते हो, समझ गए? अरे चिल्ला मत। डायरेक्ट रोगहा भड़वा कबे धन टूरा तुरंत रेंगही अभी। अकेला सुनसान जंगल में का करत हस मैडम? अरे तुझे क्या करना है, मैं कुछ भी करूं? कहीं करे, चाहे काकरो बखरी कमारी भाजी ल टोरे, तोला का करना हे? अरे तोर नाम तो बता दे मैडम। अरे जाना पहचान, मैं क्यों बताऊं अपना नाम? लेकिन मैं बताहूं मोर नाम। चल बता। मैं बताहूं मोर नाम। बोल। मोर नाम हे इना मीना, अउ एकर नाम हे लोहा टीना। ए? अगर तोर नाम बताबे त कोनो सहारा बन जाहूं मैडम मैं। अरे नहीं चाहिए मुझे सहारा, समझ गए ना? ए मुनीम। हाँ। ए टूरी लंगड़ी होगे का रे? कामे हा पट गई। ए टूरा सहारा कथे यार। कहा तो हे। इही गांव बढ़ई कर जाती। हाँ। दू ठन बैसाखी ल बनाती। हाँ। टूरी ल धराती। हाँ। तोरे असन टेंगरी रेंगती। हाँ। कुछ भी बोलथस बेवकूफ। तोर नाम तो बता दे मैडम। अरे नहीं बोली ना, एक बार बोलती तो समझ में नहीं आती क्या? जहाँ से आए वहाँ चले जा, समझ गए ना? ज्यादा जी मैडम, जैसे वैसे चले जात मैं। चल निकल। चल। चल जा। चल, खेखर कहीं के। चल जा। चल। ए कर ले, तोर मुख ला काला कर। चल। ए जगह मैं भर रहूं, मैं भर। हाँ। ए जगह ओनली ओन मैं भर रहूंगा। मैं भर। हाँ। त महू निकल जा। हल्का फुल्का तहूं रबे। हाँ, हल्का फुल्का। हे भगवान, इसकी आवाज तो मुझे पहले से जानी पहचानी सी लग रही है। कहीं वही तो नहीं, सावित्री दीदी का देवर कृष्णा, कृष्णा, कृष्णा। बोलो कृष्ण भगवान की जय। ये दे कृष्ण भगवान प्रगट हो गे दाई हो। एकर दर्शन ल करो, अब अपन अपन घर जाओ। रुको, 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 रुको। तुहर मन बर गरमे गरम गहूं पिसान के प्रसाद भुंजात हे अभी। एक एक पसर झोंकहू अउ घर जाहू। हाँ। एकदम गरमे गरम गहूं पिसान के प्रसाद भुंजात हे, लेकिन वो गहूं पिसान के प्रसाद में एको कन शक्कर नहीं हे। हे मुनीम। हाँ। ये कृष्णा हे? कृष्णा चौकीदार। ओ समय वो कृष्णा रिहिस मुनीम। हाँ। तब मैं विष्णु रहेंव ना। वो कृष्णा रिहिस ते समय में ते विष्णु रहे। त का मैं भस्मासुर रहेंव? ए, धक्का में कट जाएगा। जला के राख कर दूं। पहचाने किरण, लेकिन बहुत देर पहचाने किरण ते ह। मैं तो तोला देखते पहचान गेंव किरण, लेकिन देखत रहेंव, मोर मया ल गठा के रखेस कि रखेस। ये तो अपन आप ल बता डारेस किरण ते ह। सॉरी कृष्णा, मैं आपको पहचान न सकी कृष्णा। मुझे लगा कि कृष्णा मेरे भैया ने तुम्हारे भैया के साथ तुम्हें भी मार डाला होगा। ए, मुनीम। हाँ। ये सावित्री देवर कृष्णा हे का रे? ठाकुर तो गिया रे। हाँ। ये गोली कते डहान मारे रिहिस रे? पहाड़ के काय? हाँ। हे मुनीम। हाँ। ते नानुक रहाय ना। हाँ। एक हाथ के बांसुरी नंगत बजा। हाँ। अब बड़े जान हो गे मुनीम। सै घो बांस ला बजाही। बांस ला कैसे बजाही बेवकूफ? मैं धरल नहीं लगूं। धरल लगूं। किरण, ते तो मोला जीते जीत मार डरेस पगली। अगर मोला मरना रहतिस तो मैं कब के मर चुके रहतेंव किरण मैं। मैं तो जिए हंव तो तोरे बर जिए हंव पगली। और इस दिल में क्या रखा है, तेरा ही नाम का रखा है, तेरा ही नाम का रखा है। सुनत हस किरण, मोर मंजिल ला पाबे त सामने बढ़ते जाव किरण। तोर पाँव के पैरी, तोर कान के बाली, तोर हिरनी कस आँखी मोर नजरे नजर में झूले किरण। किरण, जिंदा हूँ तुम्हारे नाम लेकर, मरने के बाद क्या होगा? अरे क्या होगा, शमशान घाट में लेकर पाट दिया जाएगा। और क्या होगा? जिंदा हूँ तुम्हारे नाम लेकर, मरने के बाद क्या होगा? तेरा कफन उठा के देख लेना जानेमन, मेरे होठों पे तुम्हारा ही नाम होगा। चौकीदार, ओए। धान लूने से पहले हूम दिया जाता है। जाता है। धान लूने से पहले हूम दिया जाता है। जाता है। अब जब कोटुरी से प्यार हो तो चूम दिया। ए, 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 कृष्णा, अजी इश्क की गोली बनाकर पानी में फेंका करूं। अच्छा। अजी इश्क की गोली बनाकर पानी में फेंका करूं। तस्वीर तेरी खिंचा लूं कृष्णा, रात दिन देखा करूं। चौकीदार, मैं जे रस्ता म रेंगथों, रस्ता ले बड़े बड़े पखरा मन हट जाथे। काबर नी हटही, तोर टेंगरा गोड़ ला देख के। अरे जे रस्ता म मैं रेंगथों, रस्ता ले बड़े बड़े पखरा मन हट जाथे। हाँ। मोर सन 18 साल के टूरी ल का कबे, हाँ। 80 साल के डोकरी मन पट जाथे। मुनीम। हाँ। महूँ कहा। बोल, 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 बोल। एक ठन राजश्री ला, हाँ। मैं के झन ला बांटों? अरे? एक ठन राजश्री ला, हाँ। मैं के झन ला बांटों? हाँ। अब ये टूरा ह टूरी धर के भागत हे, त खसवाहा कुकुर ला चाटों। ते खसवाहा कुकुर ला मत चाटबे, अच्छा धोवाए मंजाए वाले कुकुर ला चाटबे। लाबे। मुनीम। हाँ। बारिश की पानी। पानी। कागज की कश्ती। कश्ती। बारिश की पानी, कागज की कश्ती। जब ये दोनों प्यार करेंगे ना, तो हम दोनों करेंगे मस्ती। तैयार। सुनत हस किरण? पंख तेरे कान के बाली, हिरनी कस आँखी, ये तोरे मतवाली, ओ तरसा तोर प्यार। कइसे रहँव मैं तोरे बिना, कइसे रहँव मैं के पहिरे कान के बाली, बिंदी कस आँखी तोर मतवाली। पाँव के पहिरे कान के बाली, बिंदी कस आँखी तोर मतवाली। अउ बरसाथे तोर प्यार। हाय हाय, मर जावँव गुड़ खा के। मैं भी मर जावँव चाय पत्ती चबा के। कइसे रहँव मैं तोरे बिना, कइसे रहँव मैं तोरे बिना। कइसे रहँव मैं तोर बिना, कइसे रहँव मैं तोर बिना। कइसे रहँव मैं तोर बिना, कइसे रहँव मैं तोर बिना, कइसे रहँव ते तो जानत हस किरण, तोर भैया मोर भैया जान से मार दे किरण, ते मोर साथ देबे कि नइ देस किरण? हाँ कृष्णा। पक्का किरण? ले चल किरण। हेलो। अरे वो चौकीदार, किरण ह त कृष्णा के साथ भगा गे रे। किरण ह कृष्णा के साथ उड़हरिया भगा गे। तो तू क्या कर रहा था? तू क्या कर रहा था? मैं तो शूटिंग कर रहा था। मैं पिक्चर देखे ल भुला गेंव रे। ठाकुर साहब कर जाबो अउ बड़े बड़े गरमे गरम खाबो, चल। अच्छा, चल, चल, चल। अरे तुम्हारे दिमाग को क्या हो गया? ओहो, भाग गई। चौकीदार, आज हम तुम्हारे काम देखकर इतने खुश हैं रे कि हम तुम्हें इनाम देना चाहते हैं बेटा। इनाम लेने के लिए तैयार हो जाओ। काम कुछु नइ करे हँव, अउ इनामी दुही कहात हे। आवाज मोला झोंके ल निभात हे। काबर आज मैं करवा चौथ के उपास हँव, कइसे टोर देंव कहा? हो सकथे अगर इनामी दिही, चांद जल्दी निकलही का? चलो देव जी, निकलो चांद जल्दी देव। फट ले बाजे वहा दे ना फेंकाय का कथो पैसा। त मैं ढाला देख के नी झोंको, मोर समझ नी आत हे, मैं सामने देख के झोंकूं। चलो लाओ जी, अब लाओ, चलो। ये ले, कते डहन अस मुनीम, ले ले। हमर डोकरी दाई के तबियत खराब हे कथे रे। हाँ। हमर साढ़ू फोन लगा हे। मुखा दर्शन करे बर जात हों, एक हफ्ता छुट्टी मंगवा दे रे। अरे वो मुनीम। जी। तू उधर किससे बात कर रहे हो? हमर डोकरी दाई ह सूप सूप करत कथे ठाकुर साहब, ओकर मुखा दर्शन करे बर जात हों जी। अरे हरामजादे, इधर आ। जी। पहले हमारी बात का जवाब दो। जी, मैं उसके बाद चले जाना। जी, जी, जी। ठीक है? जी। तू बता रे लंगड़े। जी। जंगल का सफर कैसा रहा? जंगल के सफर तो एक नंबर रहिस ठाकुर साहब। जंगल में एक से एक हीरो हीरोइन मन ह शूटिंग में आ रहय। पिक्चर बनाए बर, शूटिंग करे बर आ रहय। ठीक। मैं देखतेच हों, देखतेच हों, अभिषेक बच्चन ह ऐश्वर्या राय ल धर के भगा गे। मैं देखतेच हों, देखतेच हों, अजय देवांगन ह काजोल ल धर के भगा गे। मैं देखतेच हों, देखतेच हों, विराट कोहली ह अनुष्का शर्मा ल धर के भगा गे। क्या बात है! मन्ने इन्हीं अँखियाँ से देखा ठाकुर साहब, मन्ने इन्हीं दो अँखियाँ से देखा, कृष्णा ह किरण को धर के भगा गया जी। और तुम खड़े खड़े तमाशा देख रहे थे? बहुत पकड़ने की कोशिश किया ठाकुर साहब, कोन जानी कृष्णा का तेल लगा रिसे, हाथ ला कास के धरे, फिसल के भगा गे। छोड़ो, अब ये काम तुमसे नहीं हो। हाँ। अब ये काम हमको ही करना पड़ेगा। कर। कसम काली माँ की। माँ की। हम हर साल काली माँ के मंदिर में बकरे के बलि चढ़ाते हैं। जी। इस साल किसका बलि चढ़ाएंगे? ये मुनीम का चढ़ाएंगे। मोला मार डर, काट डर, अउ भाग मड़ा के बेच डर जा। चौकीदार मुनीम, हाँ। ठाकुर का मकसद है कृष्णा की मौत। जी। जब भेड़िया को पकड़ना होता है ना, हाँ। तो बकरी को पेड़ से बांध दिया जाता है। हाँ जी। ठीक उसी तरह हाँ। आज हम सावित्री का इस्तेमाल करेंगे। हाँ, हाँ। चौकीदार मुनीम, हाँ। जाओ सावित्री, जहाँ कहीं भी हो, उसे हमारे पास लेकर आओ। चल, चल। मोर से का गलती होगे ठाकुर साहब? तोर मुनीम चौकीदार मन मारत घसीटत लात हे। का अच्छा बात हे का? क्या रे चौकीदार मुनीम? जी। इसे मारते घसीटते क्यों ला रहे हो? तो कैसे लाते? का एकर आरती उतारत लाते? बैठ जा। कुर्सी खाली का था, बैठ। काबर अब्बड़ घुसियाथो ठाकुर साहब? मोर से का गलती होगे ते बताओ। बुढ़िया, सच सच बता, तुम्हारे देवर को कहाँ छुपा के रखा? कहाँ है? मोर लइका के बारे में जानते, तुमन ला सब बता देते हूँ ठाकुर साहब। मोर बेटा नहीं बताय रे चौकीदार, मैं काला बताऊँ गा? ते जानत हस। मैं नहीं जानों बेटा रे। तू जानती है मम्मी वो। अरे मुनीम। जी। ये बुढ़िया ऐसे नहीं बोलेगी रे। नहीं बतात हे। इस बुढ़िया को खंभे पर बांध दो। जी। तोर देवर कहाँ, बता। मैं जानते, तुमन ला सब बता देते हूँ रे। ते जानत हस, ते जानत हस, बता, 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 ते जानत हस। मैं तो तोर माँ के समान हूँ बेटा रे। दाई, ते मोला मोर माँ के समान हो कथस माँ, मोला ते इचे किराना दुकान के समान असन दिखत हस। कस रे? हाँ। अइसने कर बे। हाँ। तोर दाई अउ तोर ददा ल बांधत होबे का कथों? नहीं, मैं मोर दाई ददा ल नी बांधंव, मैं ठाकुर साहब के नमक खा हंव, तब तोला बांधत हंव। अउ तोर देवर के बारे में नी बताबे ना, तोला अउ कस के बांध दूं। कस रे? हाँ। खोरवा, अजरहा, बीमारहा, भूतवा, कोरोना पारा, तोर छाय हो जाथे, छाय मारो जा। ए बुढ़िया, तू बुढ़िया नहीं, सड़ी हुई चिड़िया है। तू मेरा खटिया रेंगाया, तू मेरा मुर्दा रेंगाया। मैं त नी मरों, मैं ब्रह्मा को वरदान मांग के आहूं। अउ ते मरबे, अउ पट पट ले मरबे। अउ ते मरबे ना, त गाना गात, बाजा बजात लेगहूं तोला। अउ मोर मनपसंद के गाना गात लेगहूं, मोर मनपसंद के गाना का हे जानथस बुढ़िया? बरिया हो पीपर के छाँव हे, छाँव हे, भोथली के तीर मोर गाँव हे। बरिया हो पीपर के छाँव हे, छाँव हे, भोथली के तीर मोर गाँव हे। बरिया हो पीपर के छाँव हे, छाँव हे, भोथली के तीर मोर गाँव हे। क्यों रे मुनीम? जी। तू उस बुढ़िया के सामने डांस क्यों कर रहा है? ये बुढ़िया मेरा खटिया रेंगा रहा था, मेरा मुर्दा रेंगा रहा था, मेरे को बीमारहा बोल रहा था, मेरे को अजरहा बोल रहा था। क्यों रे अजरहा? मुनीम। जी। ये बुढ़िया कुछ बोली? ये बुढ़िया कुछ नहीं बोली। अब ये बुढ़िया बर डायरेक्ट बंदूक के मुंह को खोली। अरे चौकीदार। जी। ये बुढ़िया पहले सुहागन थी रे। हाँ जी। और इसे विधवा कौन बनाया है? आपने। आपने। चौकीदार। हाँ। आज इस बुढ़िया को फिर से सुहागन बना देते हैं, ताकि ये बुढ़िया दुनिया में मुंह दिखाने के लायक नहीं रहेगी। नहीं जी। और ये खुद ब खुद। हाँ जी। बता दे तोर देवर कहाँ हे वो? नहीं जानो बेटा, ते काबर मोला बड़ तड़पाथस रे? ते का तड़पाए कहाँ न अभी? ये का करत हस पागल नहीं तो? ये होली खेलत हे। अरे विधवा एक बार होथे, विधवा ऊपर जिंदगी में रंग के छींटा नहीं पड़े। अरे दुनिया में जैसा नहीं होय, तैसन तैसन चली, तेला करथस रे पापी नहीं तो। बुढ़िया, आज हम वो काम करने जा रहे हैं जो आज तक इस दुनिया में नहीं हुआ है। नहीं हुआ है। मुनीम। जी। तुम सिर्फ 3 तक गिनती लगाओ रे। मोला 3 के ओ पार गिनती च नहीं आय ठाकुर साहब। मैं 3 तक गिनती गिनत हूँ, जैसे गिनती 3 पूरा होही, आप अपन काम चालू कर देना जी। बता दे वो तोर देवर कहाँ मैं नहीं जानो बेटा रे, गौकी मैं नहीं जानो। बाबू, आजा बेटा, ये तोर माँ के अपमान करत हे, पापी हो। अरे एक बार आके लाज ला तोर माँ के बचा रे बाबू हो। ये बाबू। ये बेटा। ठाकुर। हमें तो तुम्हारा इंतजार था रे हरामजादे। इंतजार तुम्हारा ठाकुर तोर से मिले के, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है। देख लो जो कितना पाँचवें का दिल में है। नजरों से बचकर कहाँ जाएगा? और ऊंट पहाड़ कितना जरूर आएगा। ए ठाकुर, ऊंट जब भी चलथे ठाकुर सर उठा के, सर झुका के नहीं कमीना। अरे बदतमीज, सर उठा के तो चलना हम जैसे ठाकुरों का काम है, तुम जैसे फकीर का नहीं। ठाकुर, इधर शेर के कारण है शेर नहीं बन जाए, शेर तुम्हारा कमीना। अरे मूर्ख, तुझे अभी पता चल जाएगा कि शेर कौन है और गीदड़ कौन है। तू इसे देख रहा है, ये हमारे मुनीम हमारे जीत के लिए यज्ञ में बैठा है, तुम्हारी मौत को कुंडली बनाने। हे सरस्वती मैया, हमर ठाकुर साहब ह 20-20 मैच खेलत दाई, ते ओला जितवा देबे माँ। आबे आबे वो दाई, आबे आबे वो, आबे आबे वो मैया, आबे आबे वो, मोर घर के भूंजी मछरी खाके जाबे वो, मोर घर के टेंगना कोतरी खाके जाबे वो। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। जे ह गलत करही दाई, जे ह गलत करही मैया, देबे दू चार लौड़ी। ओम जय अम्बे गौरी। है लड़का ठाकुर साहब को सूट नहीं करता। हाँ ठाकुर, जितना यज्ञ कराना, जितना तप कराना, करा ले कमीना। ये तोर आखिरी तप हे ठाकुर। अइसे मौत मारहूँ, अइसे मौत मारहूँ कमीना, न धरती खोबे न आसमान के। अरे हरामजादे के पिल्ले, तू इसे देख रहा है? ये हमारे अफ्रीकन कोहिनूर का कराटे मास्टर है। पहले तो इससे निपट, फिर तू आगे बढ़ना। तू मुझे देख, मेरी आंखों में तेरी मौत नजर आएगा। मैं कोहनूर से आया हूँ बेटा, कोहनूर से। तेरे को इतना कोहना कोहना के मारूंगा, तेरे पैर जमीन में नहीं, ऊपर, ऊपर। तू कोहनूर से आया है? लगता नहीं क्या? मुझे मारेगा? दिखता नहीं क्या? अरे उजड़े हुए मजार के बुझे अगरबत्ती, आईने में अपना शकल देखा है? इकर दर्पण ह फूट गे, कहाँ ले देखी? मैं इतना डरवात हों तभो मोर बेइज्जती करथे। हटो! सावन की घटा, ऐसा भी मेरा चड्ढा हुआ है फटा। मुनीम, हाँ। तू गिनती कर, हाँ। मैं थोड़ा सा एक्सरसाइज करता हूँ। चल, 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 चल। 1, 2, 3, 11, 12, 40, 50, 60, 61, 62। रुक, रुक, रुक। ज्यादा एक्सरसाइज करबे, तोर बॉडी फूल जाही, तोर कुर्ता फट जाही। फटना ना। ओ, जिसे मैं फाड़ फाड़ के मारूंगा। कइसन ढंग के मारों ले रे? ये अंगरी घुसी नजर नहीं आवे। फेर नहीं घुसा। एक सरक तो, मैं सरक के मारूं। वो कोहिनूर के कराटे वाले, ये कोहिनूर। ए! क्या हुआ रे? ये कान ला मारी ते कंघवा ये पार फेंका हे। त ते कइसे कोहिनूर से आ हो, कराटे सीखे हो, कुंफू सीखे हो कहा था। ते कोहिनूर से आस ना, महूँ भंडारपुर से आहूँ। अभी ओला मारत हों, अउ मारहूँ तहन ते गोठिया डरबे नहीं। हाँ? जली को आग कहते हैं और बुझी को राख कहते हैं। जली को आग कहते हैं और बुझी को राख कहते हैं। विश्वनाथ तो नहीं हूँ, लेकिन हूँ बहुत खतरनाक। अपना तो जीवन में दो वसूल है बॉस, एक है प्यार, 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 या तो मार, मार। ये दाई, दाई, दाई। माँ। ए चौकीदार, ओए। मोर गाल ला देख तो कतिक पंक्ति पहिरे। तोर गाल के बारे में मत पूछ भाई। धुरिया ला जात। तोर गाल इतना तीप गे हे। हाँ। पतला रोटी चूर के निकल जाही। मैं एकर थोथना म चीला रोटी लहुटा देता। साले, मोला गदा गद मारथस। ये आदमी ला आदमी नहीं जानस। ये अपन आप ला धोनी समझथे, धोनी। अब मोला क्रिकेट बॉल आज इतना धो धो के मारत हे। सबो पैंट तो धोवा गे। कहाँ दूँ? चौकीदार, मोर नाकेच नाक ला मारे हे रे, मोर नाकेच नाक ला मारे हे रे, मोर नाक के एक डहन के पोंडा सो ले हवा आना जाना बंद हो गे हे रे। इसने कोन मारथे, हैं? इसने कोन मारथे? एल दे देव का रे, एल फांक देव का रे? क्यों रे हरामखोर, तू तो शेर बनता था ना, निकल गई तुम्हारी हेकड़ी। अपने आप ला शेर कहाथस कमीना, अगर हिम्मत हे एक बार छुड़ा। अरे हरामखोर, तू छुड़ा सकता है ना, तो अपने भाभी को छुड़ा कर देख। बाबू, ये पापी से बचा ले बेटा। ये लइका, ये बाबू, ये बाबू। इसने झगड़ा करथे, इसने झगड़ा करथे। कइसे? यही सिखाय का तोर माँ? मारबे पीटबे गुंडा बनबे कहिके? अरे माँ के तो लाज ला रख ले। मारन दे ना वो। यहू नंगा जमा हे। जा, जमा। ठाकुर बलदेव सिंह, कहाँ गे तोर सिंह हा? आहा दे मोर सिंह हा। देख, तोर आँखी ल बने खोल के, आज सावित्री तोर चौखट में आके खड़ा होके तोला बोलाथे। अउ तोर मुंह में जुबान में ताला लग गे का? चाबी ल तो मैं धरे हूँ, कइसे गोठियाही? एकाकर हिम्मत लाज शरम बचे होही ना, ये सावित्री से जुबान लगा के बात कर। चल बात कर। हमें माफ कर दो कृष्णा। अब एकर गला ल साफ कर दो कृष्णा। मोला का माफी मांगथस कमीना? कहाँ गे तोर घमंड, कहाँ गे तोर औकात? घमंड किसी का फितरत नहीं, सौगात मैं तुमको देता हूँ। अब समझ दे, बूझ दे ठाकुर, मैं भारत माँ का ही बेटा हूँ। मैं भी काली माँ का बेटा हूँ। मोला का माफी मांगथस कमीना? जा मोर भौजी के चरण में गिर। मोर चरण में तोला का मिलही रे? मोर दुनिया ला त तू उजाड़ देस, मोर परिवार ला पूरा नाश करके रख देस। ये सावित्री मर जाही, माटी में मिल भी जाही ना, अरे तोर जइसे राजा ला कभू मैं माफ नहीं कर सकूंगा। हाँ सावित्री, हाँ, हम माफी के लायक नहीं हैं। ते माफी के लायक नहीं है, डायरेक्ट माटी के लायक हस। हम धन और दौलत में घमंड में चूर हो गए थे सावित्री। हम भी मजबूर हो गए थे सावित्री। हमें माफ कर दो। हम तो सोच रहे थे सावित्री कि छत्तीसगढ़ के लोग भोले होते होंगे। अउ जरूरत पड़थे सोले होते हैं। लेकिन नहीं, तू तो जीत गई सावित्री, तू तो जीत गई। और हमारी एक विनती स्वीकार कर लो सावित्री, हमारी एक फूल जैसी बहना है। और हमें इसी गांव में रहना है। हमने इसे बड़ा फूलों की तरह पाले हैं। हम भी तो दिल वाले हैं। इसे हम आपके हवाले कर रहे हैं। इसके पैर में कांटे तक मत चुभने देना सावित्री। अउ कांटा गड़ी जाही तरी डाना उठे से धुंजा। और हमें माफ कर दो सावित्री, हमें माफ कर दो, हम जा रहे हैं। चलो रे, चलो रे, जा रहे हैं रे। रुक जा। काबर रुकबो, काबर रुकबो, काबर रुकबो? कहाँ जाथस गा? हमर घर जाथन गा। तोर बहिनी ला छोड़ के मोर अंगना में जात हस तैं? तोर अंगना में नहीं रखन सकत हे, काकरो कोठार में लेके बैठा दे। ए बता ठाकुर साहब, कभू जिंदगी में मया करे हस? मया के परिभाषा ला जाने हस, का होथे तेला? तोला सिर्फ का आथे? मार धार झगड़ा नहीं भाई आथे बस। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। बाबू भाई से लड़ेगा मिट्टी में। हमन छत्तीसगढ़िया हन गा। हमन माय पिला बढ़िया हन गा। अरे जिंदगी भर बासी ला खा खा के सरी उमर ला पहा लेथन। अउ हमन ह हकन के रोजगार गारंटी में कमा लेथन। लेकिन तोर जइसे कभू घमंड अत्याचार नहीं करन। हमर छत्तीसगढ़ के माटी ला का का नाम से जानथे, ते का जानबे मूरख? अब ते जल्दी से ढन मूरख। धान के कटोरा कथे। ते बड़े जान गंजी ल धर ले। अरे आज ही छत्तीसगढ़ महतारी के ते हा सेवा ला करते ते का होतिस? कोन से देश के आके आज हमर छत्तीसगढ़ में बसेस अउ किसान मन ला सब खेत खार ला तोर नाम में करवा डरेस। तोर जइसे राजा के कोनो काम नहीं हे। आज हमर छत्तीसगढ़ के माटी ला तोर जइसे राजा गंदा करिस। चले जा रे पापी, बहुत दूर चले जा, नजर में तोर सूरत नहीं आ रे, चले जा। ए, बेटा तोर खेल खतम होगे, गुर्री गुर्री देखबे त भुर्री मार दूं। काय, काय, काय? मोर 6 महीना के तनखा ला देवा। मोरो साल भर के रुके, एक ठा देवारी में लुहूं कहे रहेंव रे। हे ऊपर वाले। तो बोल ना बे साले। ये तूने क्या कर डाला? क्या कर डाला? वो कुत्ते के दुम को सीधा कर डाला। ठाकुर साहब के छुट्टी, हमर दोनों घर के घलोक छुट्टी चा। अरे ओ चौकीदार, इधर आ। अरे ओ चौकीदार, इधर आ रे। अरे इधर आ। अरे इधर आ रे। अरे इधर आ। अरे इधर आ रे। इधर आ रे। इधर जाओ कि इधर आऊं? इधर आ, इधर आ, इधर आ। तुम्हारा 6 महीना का पेमेंट बचा ना रे। नहीं दे सके रे, नहीं दे सके। ओतना बर ठाकुर साहब नहीं दे सके, ते नानुक लइका मोर दे। नहीं दे सके रे, नहीं दे सके वो। ए लंगड़े, हाँ। तेरे को कितना पैसा चाहिए बेटा, इधर आ। नहीं दे सकस रे बेटा ते हरे। वहाँ दे डरही रे, दे डरही रे। कहाँ चल दिस रे? एको ठन नहीं दिखत रे। कहाँ चल दिस रे? इधर बेटा। कते कते का लगे सुआ ले रे। जोरे जोर में सुआ, कनिहा कनिहा में सुआ रे। झींका से दर्द ना। हल्का, हल्का, हल्का। अब बड़ा कन पैसा मिले हे। हाँ यार। घर में जाहूँ अउ हमर घर के बाई ल गिनवाहूँ। तुम्हर घर के बाई ह गिनथे ना। का दूसरा के बाई गिनही बे? हमर घर तो बाई गिने नहीं आय। चरवाहा लगा हो का रे? चरवाहा घलो फाइल खा जात। त कोन गिनथे रे? हमर घर ना, हमर 1.5 साल के लइका गिनथे। ढंग से पापा नहीं कहा सकत होही त पैसा ल गिन डरही। मोर पापा नहीं कहा है। हाँ। लेकिन पैसा साय साय गिनथे। ते हा गप्पी अउ तोर टूरा हा वहू गप्पी। पैसा मिले, चल फट ले चल। अरे चौकीदार, इधर आ। इधर आ, इधर, इधर। चला, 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 चला। मेरा काम करोगे? का काम? मुनीम से ज्यादा पैसा पाना चाहते हो नहीं? मैं झोंके बर तैयार हों ना। अच्छा से देवी देवता को सुमर लो, हो सकता है आपको एक्स्ट्रा मिल जाए मुनीम से। अच्छा, देवी देवता सुमरे ऊपर पैसा मिली? लेकिन मुनीम को बताना मत। ते मत बताबे। तोर सेती मैं 3 किलोमीटर ले आत हूँ। ते रेचका आदमी काबर आए होबे? का कहत रहिस साहब ह, का कहत रहिस हे? साहब कुछ नहीं कहा, मुनीम को जाने दे, ते थोड़ा बहुत रुक जा कहा। तोला कुछ ना कुछ बतात रहिस, का बतात रहिस, बता ना। भाई, ते जोड़ीदार त मैं बता देत हूँ। बता ना। साहब के कहना हे, हाँ। देवी देवता सुमरबे, हाँ। उपराहा पैसा मिलही। गऊ। बाकी मुनीम ला मत बताबे के। मैं बता नहीं पाया, ये बता नहीं पाई, धुन मैं समझ नहीं पाया। ए! ओए! सोझिया के बता, सोझिया के। अरे साहब के कहना हे। हाँ। देवी देवता सुमर। हाँ। उपराहा पैसा मिलही। ओके। बाकी मुनीम ला मत बताबे किसे। चिकन तो मोला बतात हस रे बेवकूफ। ते मुनीम? नहीं, मैं तोर मौसा ससुर हूँ। कतिक बेर आगे मौसी। ऐसे कर, ते हतराहा ढंग के आदमी हस। तोर लोग लइका ज्यादा हे, मोर लोग लइका कम हे। हाँ, हाँ। चल तोर संग में महूँ देवी देवता सुमरन लगहूँ। कस के दोनों भाई धर के जाबो। हाँ। चद्दर ल बिछाए रह बेटा। यहाँ ते दोनों ठन जेब भर भरे, ये जेब मन खाली हे, देवी देवता सुमरबे कथे, उपराहा पैसा मिलही कथे। मैं जल्दी सुमरे भैया। माँ, मैं तेरा बेटा हूँ माँ। का मैं ओकर बेटी हूँ? सुबह से उठ के पिचकोलहा बंगाला का चटनी बना देना माँ। लहसुन अउ हरियर धनिया डरवाबे। मैं चिभोर चिभोर के खा लूंगा माँ। सीथा सीथा ल मैं खाहूँ, पसिया ल ते पीबे। मोला पैसा दे दे। मोला झन देबे माँ। ए मुनीम। हाँ। ये पइसा यहाँ दे मन डहान खुसरे हे। वहाँ खुसरे हे। अभी दिन ते कते डहान खुसरिस या। ते बेवकूफ के बेवकूफ रबे। कइसे? अभी एटीएम के मशीन ह घूमत हे। हाँ। एक भांवर घूमही, तहन खस ले खिसा म लिही। अच्छा, अभी एटीएम घूमत हे ना? त? घूमन दे, घूमन दे। मोला जल्दी दे दे माँ। मोला देरी म देबे माँ। मैं नी सकों भाई। का होगे मोर छोटे भाई? या लसा लसा जरथे दाई। 500-500 के नोट ह जरथे, 200-200 के नोट ला मांग। हाँ? वो नहीं जरे। ए, हाँ। मैं तोर बुद्धि में नी, जल्दी जल्दी मांग। चल मांग। यहाँ से खसके। चल मांग। तोर भाजी ला तो बहुत 2 किलो भजिया खवा दूं माँ, मोर जल्दी। अरे ले भाई, सुता सुता के आई। जाओ। अरे ओ लकड़े, इधर आ। ओ गुंडर दे, जल्दी से गुंडर दे। तू कौन है रे? मैं हूँ रे। इधर आ। क्या है? क्या है? क्या है? हमारा भी पेमेंट देना बेटा। का पेमेंट देबे? लगता है तेरा गला सूख रहा है। कइसे जान रहे साहब, मोर पियास लगत तेला? माँ कसम, एक बाटल बिसलेरी लाबे चिल्ड वाला। तो मैं चिल्ड पानी पियाता हूँ। टंकी ऊपर डाले। ऊपर है, ऊपर। ए, इधर आ लंगड़े। चला, ये करा, ये करा, हाँ, ये करा। तू वहीं पे रुक बेटा, मैं आ रहा हूँ, भाग रे मत। हाँ, भाग रे लंगड़े। कोन भागत, मैं तो रेंगत हूँ। मोला अइसे लगथे, पूरा रस, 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 रस लगथे। मोला मत मारो साहब, मोला बहुत जोर के बीमारी हे साहब, मोला मत मारो साहब। मैं कतिक जान मर जाहूं तेकर कोई ठिकाना नहीं हे साहब। मैं मर जाहूं, मोर डौकी लइका ल कोन पालही साहब? मैं मर जाहूं का रे? मैं मरत हूं का रे? मैं मर जाहूं का? मेरे भैया को बेरहमी से मारा था। मैं नहीं मारे। किसने मारा था रे? ठाकुर मारे। होगे ना बेटा? अरे नहीं ना वो, लइका मन के परान निकल जाही वो। ए, ते का समझ के मोर संगवारी मारा था? होगे बेटा, होगे ना वो। कोकनी कोकनी मारे ला रे। तू इसको क्यों मार रहा है? हे भगवान। हमला बचा ले सावित्री दाई, हमला बचा ले माँ। तोर देवर हमर कनिहा ला अलग कर दिही दाई। सावित्री दाई। काय गा? मोर बर 5 किलो झंडू बाम मंगवा देते दाई। अरे, का करबे रे? सब मन पीरा होथे त लगाथे, मैं चम्मच चम्मच खाहूं। हो तेरे चंडाल ने तो। ए चौकीदार। ओए। देख तो रे, देख तो मैं मर गयो जियत हों रे। अभी साफ साफ कर। ए दाई। उठ बेटा। उठा रे चौकीदार। अरे धर ना रे, रे, कोन हाथ ला रे करे, हाँ। अच्छा घर काम ला करते लड़का हो, अच्छा से संस्कार मिलतिस। अरे चोरहा घर काम करके, तो हमन चोरहा हो गए रे। हमन नी जानत रहेन सावित्री दाई। ए ठाकुर बलदेव सिंह गुंडा हे, पापी हे, बदमाश हे, कहिके नी जानत रहेन माँ। नान नान लोग लइका अउ एक बीता पेट, अइसे कहिके रोगहा ठाकुर बलदेव सिंह नौकरी में लग गेन माँ। हाँ दाई। गऊ सन में कीरा रमजा गेन दाई। हमर मन से बहुत बड़े गलती होगे सावित्री दाई, हमला माफ कर देबे माँ, हमला माफ कर देबे। बेटा, आज माँ के एक ठो कहना ला मानबे ना रे। हाँ दाई। तोर जीवन सफल हो जी बेटा। हाँ सावित्री। अरे दिन भर कमा, तन ला थको के बेटा, 100 रुपया कमाबे, उही तोला पुर जाही रे। 100 रुपया में कहीं नहीं है सावित्री दाई, भट्ठी में 120 बतात हे वो। शरम नहीं लगे रे। देखेस, एक झन लइका ला कथे, आज मोर कोरा ले पैदा नहीं होइस ते का होगे? आज अपन भौजी के मान सम्मान ला कइसे दुनिया में बगरा दिस। अरे धन्य हे लइका, अइसने ढंग के लइका हर घर के कोरा में पैदा होय कथों बेटा। हाँ सावित्री दाई। उही ला कथे रे, छत्तीसगढ़ के किसान।